आता ना तारा मुड़ी में ढील पड़ल बा हो जान तनी दीदी बड़ी काटत तो सब खिलिया अपना सुगर रूप बाटे मार मुड़ी में बुझा तक ढील चुआ रौरा नु कह तनी सुगर बाकी सब लोग तो करियो ठीक कहेला हमरा के तो माना कि नहा धोवा के ना रहबू साफ सुथरा से तो ना कही ए दीदी सुगर बटलाई में तो साफ सुथरा रहल जरूरी बा का माने भगवान देखा रूप बना के भेजल नी ना कौन के बैठ के देह में यदि लेटा के घुमबू तो निमन लगबू बुझाई अपना से ना साफ सुथरा ढीलिया तो निकली ना बड़ी अच्छा लागत निकलत ढीलिया तो ढीलिया निकल तो अच्छा तो लगबे करी लेकिन तेरा दवाई लगावे के चाहिए ना दीदी तनी इहो रहला तो तनी होइसे से टोयाई ना नु तो मिलेला तो तनी मन लागेला नु ओहो कैसे तू मरद भी रहत हो तार मरद कैसे तार भी आ दीदी ना रहेला ना हमरा लगे कहलन फुहरी होइस तू तो ठीक है तो कहल हेगा ते रहबू तो ना कहियन तोरा आपस से लाज ना लगेला जौन मरद कमा के हाथ ना दे तवे आई बैठ के मुड़ी में ढील चुआ तवे ना नहाए के ना धोआए के बा ए हमरा नहाए के मन ना करला दीदी का करी कैसन तो बारू तनी मुंगाई ना ओई में हम ना हम यहाँ तक चुआ तई से ढीला तो ना ओय हो दादा कया जाने कहां से पड़ गइल बेसन हमरा नु एकदम खिस पड़ल लेकिन का करी अब पड़ गइल बेसन तो पोसी ना ना तो ठीक है बाटे दोसर मरद रही नु तो तोरा के रख के दिए दी घर से बुझाई लू ना ऐसा ना हन माने खदेरी हन त ना हमरा लागेला नहीं तो एकदम दिन भर मान ला पसीना बहा बहा बेचारा कमाला सब देवेला हमनी के मरद बाहर सके जे उ दिहा सन कम लेकिन ओकरी ले बेसी हमनी सन अपन शौक सिंगार में रहली सब देह साफ सुथरा के लगे बैठे त मन ना भीनी के तारा हाथों के छुए के खाए के केहू के मन ना करत कैसे तू एक गिलास पानी केहू के दे सकू आ दीदी का करी जी अब रौरो तो कहतनी ऐसने बात लाज शरम के बात बुझे के चाहिए केहू के भीड़ी बैठत बैठ गेल बने हाय आई कहां गोरा नहीं है देवर जी तू का जालू घरे हाल तू के मने का आज नहीं बोलैली है त या कोई नहीं बजे बन नौटंकी करे रोज हो गेल तोर काम धंधा करके ढीले रबावत नीनू जी अब एगो तो ढील रहा ऊपर से बैठ के लोग के अथी करा आ दीदी रुकी ना बैठी दीदी बैठा हम ना बैठम जाते तार मर्द अपना बोलत नहीं तो ढील रहा ऊपर से बैठ के बोली सुनई बैठी ना खाना लात ना जा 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 कैसन तू नाक मंगल लगे दे का है मर आ दीदी त नाक के साफ सफाई ना करी नइखे करत त कदो फुहरे बिया आ जब नाक के सफाई करते त फुहरे भी ई कौन बात भई जी खाना खा ली चल हट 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 हम का करत नहीं कि फुहर फुहर कहे मारब खींच के इसका कर दिन भर अंगुली घुसा रहा बारे में नाके में फुहर का के ढील नु काटता बात चल वाले ई का कहते नहीं जी टकली नु हो जाए हम सुंदर ना लगी ना तोर माई बाबू खा दे तरह का कैसे पोसलन पल कुछ तरीके की चीज के लूट नहीं के रह के कैसे बा अभी तक बचाने पड़ते हैं नाक मंगोरी तले कान मंगोरी तले मुंह मंगोरी दिन भर अंगुली लगा रहे बारे में फुहर का के चोली खाना खा ली भाग का खेल भाग गेले जो का खेल जो हम सुंदर लागती सोड़ी हाँ जो लगता जो भाग गेले का जाने कैसा ना केवन करम कैल नहीं कि ये फुहरी से हमार बियाह होए केवन करम कैल नहीं हम दिन भर नाकी मंगोरी कान मंगोरी साला वही आते खाना काट के दे वही आते बनावे ले मन एकदम भिनिक के रह जाता साला हमार पानी के रुकी हम रोक देता नहीं सब पानी खराब हो रहा है से दादा खाना दाना हाँ रुको बैठी हम लेके आवत नहीं का जानी कैसन मेहरारू बिया एगो ही बिया कितना प्यार से बोलना कितना प्यार से रहना साफ सुथरा से मेहरारू के ढंग रहे के ही नहीं चाहिए साला 2 साल से पगला गए बने हम पागल हो गए बने हम समझ में ना होत का करी हम कबो कबो मन करला कि का हम अपना मुँह से ऐसा शब्द बोली भाई तो हल ही नहीं एकरे से बियाह करी का करी समझ में ना आए तो लावा खाना और वो बाकी
कलवा खराब हो गइल बनू तो छिपा बर्तन नहीं खे धोआई लब बनावे वाला मिस्त्री आई तब नु अच्छा क्यों बात नहीं ऐसे पतल मिला देनी क्यों भाई तो और शुभ चीज हो पतल में ही खैला से अच्छा रहेला शादी ब्याह में काहे खियावा जाला हाँ पतल में यही से अच्छा ठीक बा हम पानी लेके आवत हैं डुआ हाँ पहला पानी नमक ठीक बा ना सब्जी में बहुत अच्छा सब्जी बना गैस तू खत्म खेलो है ना हम जाते नहीं खा लेबे अच्छा और कुछ चाहिए क्या अचार उचार भी आई ना ना कुछ ना बहुत अच्छा से यार ना कुछ नहीं अगर कुछ चाहिए तो बोली कोई तो ए हटलू कि ना भसुर न लागेला हमर मरद आ तहार मार दे देवर लागलन तब हम जानी मजाक करे दूर बैठ खा लेबे तो कम से कम हो जाएगा अच्छा से खा लेबे तो कम से ना कम नहीं तो सोचने के लिए कि खाए खिया दी दीदी देखी रउआ काहे ऐसे करत नहीं हमरा काहे ऐसे करता नहीं ना के मंगोले के लेबे काहे ऐसे करता कहां लगइले बानी हाथ धोके आ गइनी उन्नेटा बहुत रही से लगा लेनी हो खाए देबे हमरा के हमू खाई हमरे से ना रहो मंगनिया मेरा रो हम नु आनी राउर देख देख तू अच्छा है तू बहुत सुंदर है हम खा ले नु तो तू खा लिए तू अपन अलग खा ला हमर बताई हम पागल थोड़ी ना बने कि केहू हमर मरद के खियाई हम देखत रह जाइम अरे ना ठीक बा तू होने बाजार रहलो न ते से दे देलही और करना देखी ठीक है। हम रउआ से बहुत प्यार करिला ओकरा से रउआ प्यार करम नु तो हम झगड़ा करम केसो करम बाबूजी ले कह के कि हमार मरद हमर छोटकी गोतनी के प्यार करता अरे हम कस प्यार ना करेनी रे तू ही हमार मेहरारू हवे यार तू हमरा के खा ले दो ना बाद में प्यार में मत देखो ना मुर्गी उर्गी के देख पकड़ के रख दे बकरी बांध दे देखो बे यार जा मुर्गी हां देखो बकरी बांध जा तो जा ठीक बा बकरी के दूध वाले पी हम ले पहले खाना मत खा ले तोरी बहन पहले खाना मत खा ले को थूकला बकरी के दूध में अरे बोला था मुंह में थूक निकलता जाओ रे जा सर रोज हो जाना एकदम ये से बढ़िया है कि होटल में खा ली हमने दादा कितना अच्छा से सोचल आज खाना खा ली फुहरी कर बाबू मैं का सिखा के भेजले बा मना पपरे पमरे कर ढीले नाकी मांगुरी करो तो का करो कुछ समझ में नहीं अब कुछ चाहिए क्या दीदी कहाँ गई गईली अच्छा भैया जी वो बात बोली कैसे रहुआ दीदी के बाप रे बाप सोहे नहीं जी है तो ना घिना जैसा रोयली ना नहा ली ना धोआ ली दिन भर माथा खजुआली ना तो नाक में उंगली लगावत रहेली अरे यार ये सब मत बोला यार खाना ना इतना खाई रही ना ना हम कहत नहीं कि माने हम पूछत पूरा नीमन लागे एगो बात कही जब कर्म में हुए तो क्या करी की करा अच्छा लगी बताओ मेरा कम से कम अच्छा से रहे के चाहेंगे यार ई ना कि बैठ के बेरा डोला दिया रोवा नाक पर कितना गर्मी होता था ई ना कि बैठ के है जब बेरा डोला दिया अपना हाथे से दू कवर खिया दी बताई वहाँ की सब बुझाइबो ना करेला अच्छा हम जाता नहीं हमारा काम अगर कोनो और काम हुई तो हमके बोलाएम झिझके मत ठीक नु हम कोनो काम कर देबो खाली कहेब ना एक बार कुछ चाहिए औरी ना ना समय का संस्कार देखो हम पूरी के संस्कार देखो नहीं करा ओकर में कितना अंतर बा साला हमर भाई के किस्मत बढ़िया बाटे कितना प्यारा मेरा मिलल भी है कितना अच्छा भी है आज अपना दिल के बात अगर से कहिए भी का कौन सी का आज
गइल बनी का करी कुछ जानी का दरवाजा अभी ले खुला बाटे तो सोचनी रुए से पूछ ली। तू राती के का करते रहे जी और ही ना लागत तो सोचती है कि अंगनवा घूम ली तो फिर देखने की दरवाजा खुलल बा। भूख लागल बा का? ना ठीक बाटे भैया जी हम जाता नहीं। रुको ना कैसे झेल लेनी भैया जी बा? का करी झेले के पड़ेला भूख रोज लागेला लेकिन खाली पेटे सूते के पड़ेला। काहे रो खाना तो खइबे करेंगे सांझी के। खाना तो खाइबे करे नहीं लेकिन एगो पति के खाना का होला एगो पत्नी ही जान सकेले। हाँ भैया जी वो तो ठीक कहत नहीं। एगो राउर छोट भाई खाली रुपये बुझाला रुपये खइहन रुपये चबइहन और रुपये पे मर जइहन। कमाए कमाए कइले रहलन हुआ तनिको बुझाला कि ना न छ मेहरारू के लिया के घर में छोड़ दहनी। मेहरारू के कोनो शौक सपना होला। सेम दुख तहार हमरे लेखा बा ना। ई का कहत नहीं। उहे दुख बा जौन तहार जौन दुख बा उहे हमरो बा। तो कहाँ से चले बा? अयो माय का सब कर नहीं दी हम का जाने गलती करनी कि सही करनी समझ में नहीं आया लेकिन जो भी करनी भगवान माफ करेगा। लेकिन ना हम सॉरी बोल दे ये सब ना होना चाहिए। एजे बानी सूता सूता एजे बानी सूता एजे बानी सूता सूता एजे बानी सूता रोटियों में का खोदे लिखे सूत ना कुकुला के कहे पुला पुला को पुला पुला देखो पुला तनी